सामळणो वात, ज्ञानी भलेर सामळणो वात। असे तरेर ऐकावे जनाचे, करावे मनाचे। असे तरेर संत महात्मा कच। बापूजी एके ठिकाणा केमेलच, ज्योतिरामजी बापू, की पुन्हा छेनी आणो, पुन्हा छेनी आणो, कुण दिटो कुण जाणो, योग्य वेळेम समज लेणो, योग्य वेळेम समज लेणो, नाम भक्तीरो सळगार सजाणो। सोनो चांदीरो सळगार घेणो, ये पृथ्वी पसे छोडन जाणो। प्रेमदास ज्योतिरामेरो छोरा, संतोषेरो केणो। असे तरेर। अरे भाईयो, समाजेन एक संदेश आणि भजनेन म सुरू करू छु। करतानी सर्वप्रथम माता सरस्वती सती याडी येन नमस्कार करू छु, भजनेन सुरू करू छु। विद्या सती मां सरस्वती जगदंबा शारदा भगवती, मेलू मस्तक चरण दे द शुद्धमती। विद्या सती मां सरस्वती जगदंबा शारदा भगवती, मेलू मस्तक चरण दे द शुद्धमती। सद्गुरुनाथ महाराज की, सेवालाल महाराज, सती सामत की, गोपाल कृष्ण भगवान, पंढरीनाथ महाराज, संत रामरावजी महाराज, सद्गुरु श्री प्रेमदास महाराज, सद्गुरु माऊली ज्योतिरामजी महाराज, सब संतन की। ओ नाग मारू भरोसा मावे। ओ नाग मारू वटांगळी री मावे। पगु पाडू छु ज्ञान देदा। वाह भाई वाह। हे जनाबाई मावे, हे गजराव बोले। ओ नाग मारू वटांगळी री मावे। ओ मांडू तू बूटी देदा। वाह भाई वाह, बहुत अच्छे। ए जनाबाई मावे, ए गजा। ओ नाग मारू बासरी। पगु पाडू छु ज्ञान देदा। हा, हा, हा। हे घोडेवाळी मावे। ओ, असे तरेर ये भजन कुण जोडो, कुण कतेती आयो, काई कल्पना छेनी, मालम छेनी। पण प्रभु सेवादास महाराज 300, 275 वर्ष पूर्वी सरसी खोळारे माई प्रार्थना कीदो, स्तुती कीदो याडी जगदंबान। आणि उ जनाती उ पद्धत आपणे समाजेर माई आई। पण जना ई सगुण रूपेरे माई प्रेमदास बापू, ज्योतिरामजी बापू आपणे समाजेर माई ई भजन सुरुवात कीदे। आणि जना बासरेवाळी, वटांगळीवाळी असे तरेर लजाबानी रखाड हमार, ये जना शब्द ओर माई दिने। बासर वटांगळी खरोखरच विद्या आणि बुद्धीर दाता, विद्यार माता उ माता सरस्वती, विद्यार माता उ वटांगळीर याडी सती छ। करताणी विद्या माता उ सरस्वती, करताणी ओन विनंती करा, धावा करा, हे मैया, हमने सद्बुद्धि देजो। तारे मर्जीती हम बोलरे छा, तारे कृपाती हमारो खेळ, ये हमारो कार्य चालरो छ, कार्य। करताणी सती सरस्वती याडी शारदा, तारे नामेती वजावू वाजा, करू अर्जी काढे सलजा, ज्ञान देजो, विद्या बुद्धि मन देजो, विद्या बुद्धि। मरजीती शिर्डीन चढारो। वा। करू अर्जी रे काडसल ज्ञान विद्या बुद्धी मन। सती सरस्वती याडी शारदा, तारे नामेती वजावू वाजा। करू अर्जी रे काडसल ज्ञान। वा। करू अर्जी रे काडसल ज्ञान। लारे कृपाती हम आंगांग बढरे छा। समाज सेवारो दर्शन घडरो छ हमनेन। तार मर्जीती शिर्डी चढरे छा। हमारे माई कोई शक्ति छेनी, कोई ताकत छेनी करतानी। सिद्ध करजो वाचा वाणी, रंग भरजो भजनेम ध्वनी, शिर हरदेम वसात मनी। करू अर्जी रे काडसल ज्ञान देजो, विद्या बुद्धी मन। ओ हो, सिद्ध करजो वाचा वाणी, रंग भरजो भजनेम ध्वनी, शिर हरदेम वसात मनी। करू अर्जी रे काडसल हो। सिद्ध काम करेवाळ तू छी, भजनेर माई रंग भरेवाळ तारो खेळ छ, तार शक्ती छ, शिरे हरदेम साधा हमनेन करतानी। पासर्व टांगळी पौरवनोली, माऊर गळेती मळी वली, दिने जडी प्रेम ज्योती माऊली। आहा। करू अर्जी रे काडसल ज्ञा। वा भाई वा। ई जो वात मळी वंडोली ए घराणे पर जो कृपा दृष्टी हुई। पासर वटांगळी पोवरा वनोली आणि माहूर गडेती मळी वली। माहूर गडेरे माई बापू प्रेमदासेन साक्षात माता सरस्वती भेट दिनी। शिखर गडे पर आणि वटांगळी गडेर माता सती दादा सामंत ज्योतिरामजी बापून भेट दिने। अरे भाईयो, करतानी ऊ जडी, ऊ वली, गुरु माऊली प्रेमदास बापू, ज्योतिरामजी बापू। करू अर्जी रे काडसल ज्ञा। हो, हो। पासर वटांगळी पौरवनोली, माऊर गळेती मळी वली, दिने जडी प्रेम ज्योती माऊली। करू अर्जी रे काडसल ज्ञा। हो, हो। अमृतेरो प्याला पराजो, संतोषेरो सेवक नवाजो। आला बलाती पार, आला बलाला पार भगाजो। करू अर्जी रे काडसल ज्ञा। हो, अमृतेरो प्याला परायवाळ तू छे, अमृतेर झरा तारे कन छ। ए माऊली, ए मैया, तारे कन अमृतेरो प्याला हमनेन परा आणि हमारो छंद ई शेवट नभा। अल्ला बलाती हमनेन छेटी बचा, असे तरेर। मेरे भाईयो, ओरे सारू संत महात्मा के की राम नामांचे पोवाडे, राम नामांचे पोवाडे, अखंड ज्यांचे वाचे पडे, प्रपंचातूनी परमार्थाकडे सहजरित्या अवगत। असे तरेर ओरे सारू ई आपण ए जगेम, ए दुनियाम आपण थोडसेक दने सारू आयचा। आपण काही खूप 100, 125 वर्ष, 200 वर्ष कोई ए जगेम बचेवाळो छेनी। हा, ई जीवना क्षणभंगुर छ, क्षणभंगुर नाही देहाचा भरोसा। हनु संत महात्मा केताणी चलेगे। ओरे सारू ये दी दनेर जिंदगीम सेती आचो रेताणी चले जावा, सेती आचो रेताणी। चले जावा। कमल झुलन प्रेमेती बोलते रो, मान मर्यादा देखन चालते रो। कमल झुलन प्रेमेती बोलते रो, मान। कमल झुलन प्रेमेती बोलते रो। कमल झुलन प्रेमेती बोलते, मान मर्यादा देखन। हमसे जायवाळ छां, थोडा तने सारू पामण छां। आला धुडीन छेटी काढते रो। कमल झुलन प्रेमेती बोल। हा भाई। हमसे जायवाळ छां, थोडा तने सारू पामण छां। आला धुडीन छेटी काढते रो। भाई वा। कमल झुलन प्रेमेती बोल। हो, ये जगेमा काई काई मनक्या, मधुर भाई एक आदर्श। वो मुंडेती बोले, हा, कनेन चल जावच। कुंभ, जो काय रोग आवगो, रोग, रोग। हा। वो हसणे जरी आये तरी वो कसं मने मनेर माई हसणे। और मोकळे मनेती हसेवाळ छे। अरे भिया, ई मुंडो बोले सारू दिनो। हा? ये जो अवयव जो शरीरे लागे, हे मुंडो बोले सारू दिनो। ई कान आची वात सांभळे सारू भगवान दिनो। हा? ई आंकी जग दुनिया तीर्थ धाम देखे सारू दिनो। ई पग तीर्थ धाम हिंडे सारू दिनो। ई हात दान धर्म करे सारू दिनो। पण येर वापर आपण कना करेवाळ छां? अरे मान करतानी। कमल झुलन प्रेमेती, कमल झुलन प्रेमेती बोल। सत्ता संपत्ती रे तोरेमा, धुंदपणे रे धुंदीमा। तेरी मनेन तुका। कमल झुलन प्रेमेती बोल। सत्ता रे तोरे प, संपत्ती रे तोरे प। सत्ता संपत्ती पामणी छ, सत्ता संपत्ती क्षणिक छ। हा, सत्ता आज छ, सवार छेनी, संपत्ती आज छ, सवार छेनी। हा, ई सत्ता संपत्ती वर भगवानेर कृपा दृष्टीरो मर्जीरो खेळ छ। हा, अरे वो भगवानेर जर कृपा दृष्टी वेगी तो वो भगवान, हा, अरे रोडपती, एक भिकारी मनक्यान, रोडपती मनक्यान करोडपती करनाकच, करोडपतीन धजोपती करनाकच, आणि वो धजोपतीन, वो करोडपतीन कंगालपती करनाकच। ई केरो खेळ, वो भगवानेरो खेळ छ। करतानी भगवानेन मत भूलो। मानव चा छेनी दाना भूत, मन कर करणी मरे दो सत। खोटे गुण क्रियान फेरते। कमल झुलन प्रेमेती बोल। आपण मनक्या छां, आपण दाना छेनी, आपण भूत छेनी, मेरे भाइयो, जे मनक्यार करणी कसं, वो वात आपणे करणार कारण, जो खोटे गुण छ, जो क्रिया छ, खोट क्रिया, मानवतारी नीती शिको, सात्विक भावना विचार आको, तेरो संतोष राम रामी करते। झुलन प्रेमेती बोल। काई काई मनक्यान वाटच की मार ये धन असेच रच काई को। हा, मार कन सत्ता मग कायमेरोज बणगो काई को। हा, काई काई मनक्या सरपंच बण जाव, सरपंच बण जाव जोर वाटच की म काई 50 वर्षे सारू वेगो, हा, का काई 40 वर्षे सारू वेगो। मेरे भाइयो, अरे भिया, जरा देख नी तारो गणित, तू 5च वर्षे सारू छी सरपंच पद। हा, पण वो 5 वर्षेर माई तोन काई करेर छ। हा, तार जीवनेर काई, तार नाम काई लोकी करेर छ, ऊ तोन करतू आवच। पण वो 5 वर्षेर माई भिया, ओर माई भरा जावच अहमपणो, ओर माई भरा जावच घमेंड, ओन सत्तारो तोर आव जाव, सत्तारो तोर आव जाव। पच ऊ केती प्रेमेती बोलेनी, केती बरोबर सांभळेनी, हा, आणि मान मर्यादा भूल जाव, मान मर्यादा। भूल जाव। मानवतारी नीति सीखो, सात्विक भावनार विचार आको, हाँ, राम रामी करते रो। मेरे भाइयों, मळे आयुष्य मा, हाँ, प्रेम से रहना। राम रमोला प्रेमेती बोला, राम रमोला प्रेमेती बोला, गर्व कशेन चावछ। बापूर एक भजन र, प्रेमदासजी बापूर। करतानी ओरे सारू दूसरे भजनेर माई बापूजी के, ज्योतिरामजी बापू के, कि हमारे शरीरेन, हमारे गामेन, हमारे तांडेन, हमारे देशेन जर सुशिक्षित परिवर्तनवादी जर बनायर विय, तो एक बापूर विचार छ, एक ज्योतिरामजी बापूर अभंग छ, भजन छ, कि फूट हटावो एकी जगावो, फूट हटावो एकी जगावो, गोकुळ गाम बनावो, हाँ, गोकुळ गाम बनावो, समाज सेवा मंदिर बनावो, समाज सेवा मंदिर बनावो, आदर्श तम बतावो। झगड़ा तंटा कोरट कचेरी, ओती गाम बचावो, ओती गाम बचावो। एक प्रकारे मंत्र छ। हाँ, प्रेमदास बापूर भजन, ज्योतिरामजी बापूर भजन, ये भजन नव्हे, ये अभंग छ। मराठी समाजेर माई वो अभंग कच, आपण भजन काचा, वो कीर्तन कच, आपण भजन काचा। मायरो जो गाभा छ, मायरो जो विचार छ, ये वेगळे छ। करतानी ये भजन नव्हे, ये मंत्र छ, ये। करतानी आपुल्या हिता आशे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया। ये मनक्यान आपणो हित कळी चाणू। नी तो काई छ, ये पृथ्वी पर घोड गधा, लाखो जीव जंतु जलमरे मररे। वा, ओरे माई आपण गणती कोनी वा, आपण मनक्या छा, आपणेन सेवा त कळच, सेवा त। करतानी जागो रे, वागो रे। लागो रे, जागो रे। ए, बुराई मती भला वातेन त्यागो। मळ बरकत खरे कामेन लागो। धर्म नीती तम सतेती वागो। स्वतःरे भले सारू हितेन जागो। जागो रे। लागो रे। ए, बुराई मती भला वाते, मळ बरकत खरे कामे। धर्म नीती तम सतेती वागो, स्वतःरे भले सारू हितेन। आहा, हा। जागो रे, जागो। लागो रे। धर्म नीती तम सतेती वागो, स्वतः स्वतःरो हित न जर कळो मनक्यान, तो बस काई अर्थ छ तारे जिंदगी मा? मेरे भाइयो, काई काई मनक्यान स्वतःरो हित कळे। हा, परिवारे छोड, तार घरे छोड, तांडेरो छोड, तार स्वतःर भले सारू आपण जागा, ओरे सारू कला कळपट कलबरा जाए साल। पत कोटी जमा घोडा वेदायर हाल। लाल, नौजवान पीढ़ी सुणो बाल गोपाल जागो। लागो रे। आई बदी बला। ऐसे दन फटफट फटफट भरावे छ साल। पछ जमेवाळो छे। हा, ओरे सारू। ए, अब अब कर तू डूब जाए तन। पवार करू परम करू जीत जाए तन। गोविंद गोविंद बोलो आवलो रे मन। लाखो रुपयारो मळो छ रे धन। वाह भाई, वाह भाई, वाह। ए बुराई बदी भला, मळ बरकत खरे कामेन ला। धर्म नीती तम सतेती वागो, स्वतःरे भले सारू। जागेरो, वागेरो, लागो, त्यागो, हा, बुराई बदी बला वातेन तागो। हा, मळ बरकत खरे कामेन लागो, धर्म नीती तम सत्येती वागो, सोतारे भले सारू हितेन जागो, मानवानो माणूस किला जागा, जरा माणसात मिळोनी वागा। असे तरेर अब अब करतो दन डूब जाय वाळो छ। ओरे सारू जेन कच बाई भिया ओरे सारू वात। बाकी जेवणी मछेली करे सारू साथ। कळताणी मत करो केनी घात पात। दारोडी खेळिया सारी ओर छ रे हात। वा भाई वा। हो, हो, तळमळेती साधू संत तेरे तर हात। समजो समजो राखेल वेदायर पाक। कुठे काम कलंकेर वेदी जोर धाक। प्रेमेरो संदेश ज्योतिरामेर सर हात। वा भाई वा। वा भाई वा भाई। धर्म नीती धर्म सत्य वागो। तळमळेती साधू संत चार युगेती केरे आणि आज बी केरे। ओरे सारू, हम, नळी फुंकले सोनारे, नळी फुंकले सोनारे, इकडून तिकडून गेले वारे। असे तरेर हमारो आयुष्य नव, हमार जिंदगी नव, काहीतरी हमारे जीवनेर माई परिवर्तन हमारो वेई चाणो, हमारे गामेरो परिवर्तन, हमारे तांडेरो परिवर्तन व हमारे घरेरो परिवर्तन वेई चाणो। नी तो काई छ भिया, खूब भजन सांभळ्या, खूब भजन सांभळ्या, पण ओ भजनेर माई ओरो महत्व जर न कळो, महत्व जर न कळो, तो असे भजन खूब वेगे, खूब वेगे। ओरे सारू बापूजी, प्रेमदास बापू, ज्योतिरामजी बापू केगे, ओरे सारू, इसे वात जते ताणी शक्ती छ, शक्ती छ ओर भक्ती छ। खेले तुझे वाळ भक्ती छ ए जगेम। ओरे सारू करल्या सो काम, भजल्या सो राम। आणि देवेर भक्ती ई करे सारू, या देवेर भक्ती, भक्ती काही साधी छेनी, भक्ती साधी। भक्ती, भक्ती, भक्ती आपण साधी काचा, भक्ती छेनी साधी भोळी, सुळे प्रेरी। भक्ती म्हणजे काही बाई खेलेन लगी, भिया धुजेन लगो म्हणजे काही भक्ती वेगी काही? भक्तीर व्याख्या, भक्तीर परिभाषा वेगळीच। भक्ती, ओरे सारू भक्ती साधी सरळ छे, भक्ती साधी सरळ। आणि भक्ती सारू काही चावच, भक्ती सारू काही। ओरे सारू भक्ती साधी सरळ छे रे, वर पर खेले तुझे छे रे। भक्ती साधी सरळ छे रे। हो, भक्ती साधी सरळ, भक्ती साधी सरळ छे रे, बरोबर। बरोबर खेले तुझे छे, मेरे भाइयो। भक्ती सारू नेम नीती आचरण चाव। जना पच भक्ती आपोआप धाटी आव। कर्म सुंगे ढुंगे। भक्ती साधी सरळ छे। हा, जर कदाचित नेम न विय, नीती न विय, आचरण न विय, म्हणजे देवेर भक्ती हम करू कर्या, आपण करू कर्या, तो भक्ती व कोनी। भक्ती सारू नेम नीती आचरण चाव। जना पच भक्ती आपोआप धाटी आव। कर्म सुंगे ढुंगे। भक्ती साधी सरळ। भक्तीरो नाम, हा, भारी। टिळा, बाहेरी गंधमाळा टिळा, अंतरी काम क्रोधांचा माळा. उपर उपर हरी हरी, माई काळो बंडा. माळ कदे टिळा पण वृत्ती खोट गुंडा. लालच मोह लोभ छे. भक्ती साधी सरळ छे. उपर उपर हरी हरी, माई काळो बंडा. माळ कदे टिळा पण वृत्ती खोट गुंडा. लालच मोह लोभ छे रे. भक्ती साधी सरळ. उपर उपर हरी हरी, उपर उपर हरी हरी, माई काळो बंडा, माई काळो बंडा, माळ गंध टिळा, पण वृत्ती खोट गुंडा. वा, उपरती माळ, उपरती भल्लो मोठो टिको, पण मनेर वृत्ती कपट वृत्ती, कपट वृत्ती. हा, दिसते, पण क्या, वो मेरे भाइयों, लालच मोह लोभेम छे, लालच मोह लोभेम छे. ये वात जना, येती आपण छेटी रिया, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार. हा, वो जना पछ भक्तीर पाठ पूजा उपकारी रेणो. वैराग्य ध्यान तो तेन जगाणो. तेर चित्त मन स्थिर जागे बसे रे. भक्ती साधी सरळ. भक्तीर पाठ पूजा उपकारी रेणो. वैराग्य ध्यान तो तेन जगाणो. तेर चित्त मन स्थिर जागे बसे रे. भक्ती साधी सरळ. भक्तीर पाठ पूजा उपकारी, हा, परोपकार करणो क्या? वैराग्य ज्ञान तो तेन जगाणो. जेर चित्त मन स्थिर जागेव छे, मन एकडी, चित्त एकडी, देवेर भक्ती करू करेगो। मेरे भाइयों, भक्तीर वाटप लागे प्रेम दया माया। ईज खर भक्ती पाव जाय आदि माया। तेरे प्रेम ज्योति संतोष देव छे। भक्ती साधी सरळ। भक्ती साधी सरळ। आहा। भक्ती साधी सरळ। करताणी मेरे भाइयों, भक्तीर वाट प्रेम दया माया, हीच खर भक्ती, हीच खर भक्ती। पुरे सारू, संत महात्मा किदे नीतीती रेणो ई भक्ती छ, आचरणेती रेणो ई भक्ती छ, नेमेती रेणो, धर्मेती रेणो ई भक्ती छ। हा, जर कदाचित आपणी नीती भ्रष्ट वेगी, तो मनक्यान यश मळेनी, यश, यश मळेनी, यश। मनक्या नीती जर छोड दिने, तो वोरे जीवनेम ओन अपयश मळच, अपयश। अरे एके मनक्या कन 10 एकर वावर छ आणि एके कन जो कोण 1.5 एकर वावर छ। हा, आणि वो 1.5 एकर वाळे वोरे घरेरे माई समाधान छ, शांती छ, सुख छ। आणि वो 10 एकरे वाळेन ढेर खूप रुवच, माल पिकच, पण शांती छेनी, समाधान छेनी, कटकट छ, कटकट छ। हा, शिल्लक काई छेनी, शिल्लक काई छेनी। हा, मरमर, मरमर छ। येरो कारण काई छ की वो नीतिमत्तान छोड मेलोच, नीतिमत्तान छोडन चालच। करताणी वोन वोरे घरेर माई दुःख यातना ये नांदच ये। करताणी नीती मनक्या आची रकाणो, आची। आणि पछ, आणि ये जीवतेपणेरे माई, ये समाजेम, अरे जे का रंजले गांजले, जे का रंजले गांजले, त्यासी म्हणिजे आपुले, साधू तोची ओळखावा, देव तेथेची जाणावा। जे रंगे, हा, अरे मानव प्राणी ईज देव छ। आजेर संत येज देव छ। हा, आजेर याडी बाप येज सगुण रूपेर माई देव छ, देव छ। देव आपणेन कती मळो कोनी, आणि देव मात्र ऊ के नाको। भगवान गीता माई को कि म तमारे घरेम, अरे याडीरे बापेरे रूपेर माई तमारे समोर साक्षात देव छ, साक्षात। करताणी ये आयुष्यमा, जीवतेपणेरे माई, जीवतेपणेरे माई, हम मनक्यार किंमत करी चाय, किंमत। पण लारती पमान रोताणी काई फायदो छ काई? पमा पमान रोन फायदो छ काई? ओरे सारू जीवतेर माई मनक्या ओळखताणी ओर काम कर लेणु, काम करताणी। जीवतेन बाटी खरावजो, पाणी परावजो। जीवतेन बाटी खरावजो, पाणी परावजो। पाणी परावजो। जीवतेन बाटी खरावजो, पाणी। हो, हो। जीवतेन बाटी खरावजो, पाणी। लोक जको जीवतेपणेरे माई, कोंदूर माई वेला पाड। जे मांग जको खरायनी। अब जीवतेपणेरे माई याडीर बाप, कोंदूर हरदाव आचो वारू खायरो। कच वो घरेर माई कोण कच, कि म काई मांगरो छी कच तू अब, पण पचेनी कच, पचेनी। ओ हो, खाटू आवते जना खरावजो। खरावजो। भोग भले मन मारे बुलावजो। वाह भाई वाह। खाटू आवते जना खरावजो। खरावजो। भोग भले मन मारे बुलावजो। ओहो। जना खाटू आवतो जना खराणो। खरान प्राण तृप्त करणो। आणि काही लोक मले जको भोग लगावतो भोग, बुंदी भजार भोग, पापडे, बालूशाही, गुलाब जामुन। मेरे भाइयो, अब मरेर बाद मनक्या खाव सके कोनी। जीवतेपणे माई उनकी इच्छा तृप्ति करो। करताणी मीठी भाषा प्रेमेती बोलजो। केरी मोज माप, केरी मोज माप, केरी मत बोलजो। केरी मनेन मत दुखावजो, पाणी। हो, हो, मीठी भाषा प्रेमेती बोलजो। केरी मोज माप, केरी मत बोलजो। केरी मनेन मत दुखावजो। मरेरे बाद आपण शेरा शेरान रोवता, शेरा शेरान रोवता। हा। अरे भाई, रोयेन काई फायदो छ? हम जीवतेपणे प्रेमेती बोलानी, मीठो बोलानी, काठो बंदा कराचा। हा। आणि केरी मोजमाप, केरी मत तोलजो, केरी तोलमोज मत करजो, केरी मनेन दुखापत मत दीजो। ओरे सारू गरजेवाळेरी गरज भगावजो, आशावाळेरी आशा पुरावजो। काळ वेळ बनासन लावजो पाणी। ओहो। हो, हो। गरजेवाळेरी गरज भगावजो। आशावाळेरी आशा पुरावजो। काळ वेळ बनासन लावजो पाणी। गरजेवाळेर गरज भगावजो, आशावाळेर आशा पुरावजो। काळ वेळ बनासन लावजो। मेरे भाइयो, ई भक्तीर लक्षण, हा, ई म कोनी केरो, ई प्रेमदास बापू, जोतीरामजी बापूर धोरण, ये तत्वज्ञान, प्रभु सेवादास महाराजेर तत्वज्ञान, प्रेमदास बापूर तत्वज्ञान, जोतीरामजी बापूर तत्वज्ञान, ये विचार करताणी जीवतेपणे मत सतावजो। मरे बाद से, मरे बाद शेरान मत रोवजो। खरे मन घाल नेमी शेरावजो। जीवतेपणे मत। जीवतेपणे मत सतावजो। हा, जीवतेर माई, जीवतेपणे मनक्या मत सतावजो। मरे बाद शेरान मत रोजो, खरे मनक्यान नेहमी शेरावजो। खरे मनक्यान मनक्या शेराणो। पण आज जमाने अब जर दिटे, खरे मनक्यान दाबच, खरे मनक्यान दाबच। आणि जेन जमेनी, जेन जमेनी, वोन जो कोण फालतू शेराव करच, फालतूच। वा, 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 खूपच आचोच, खूपच। अब ई तळमळेती बोलेवाळो, समाजेन घडायवाळो मनक्या, आणि येन जको शेरायनी, येन, येन। ई काई भक्तीर लक्षण छ काई? अरे जो खरो छ, जो खरो छ, खरे मनक्यान शेरावजो। हा, खरे मनक्यान नेहमी शेरावजो। करताणी जीवतेल बाटी खरावजो बाई। समजदार जागजो। बाप सामन कामे लागजो। संतोषेना भजन बोलावो बाई। करताणी जागेर वेळा छ, वात सांभळन कामेन लागजो। ऐकावे जनाचे, करावे मनाचे। जो आपण योग्य वाटत छ, वो वात आपण त्या बळे आयुष्य करो। ओरे सारू आज तमार हमारे सारू ई जग दुनिया केरे भरोसे छूटे। आपणेन याडी बाप जन्म दिने, ये पृथ्वी आपणेन जन्म दिने, करतानी ये पृथ्वी शोक मजा आपण दिने आपण। याडी बाप जन्म दिने, करतानी ये पृथ्वी आपण आये, आपण। ओरे सारू, आजेर जमानेर माई चालती वेजावच, चालती वेजावच जना भूल जावच, याडी बापेन भूल जावच, याडी बापेन। पण बेटा बोडी, बेटा बोडी फोटो फरन देखेनी, ऊ बेटा देखेनी, कि ऊ बेटा मारे सारू याडी बाप कतरा कष्ट भोगे, कतरा दुःख यातना भोगे, ऊ बेटा होटो फरन देखेनी, होटो फरन। पण बेटा बोडीन एक संदेश दूचू, एक संदेश दूचू कि ए बोडी बाई, ए बेटा, तारे सारू तार याडी बाप, तमार सासू ससर काई काई किदे, एक तमेन संदेश दूचू, संदेश। बेटा सारू त्रास भोगे बाप न याडी। बेटा सारू त्रास भोगे बाप न याडी। देवी देवतार नवस किदे मांगे वेलवाडी। नानक्याती तो मोठे किदे पदरेरी छेंडी। नानक्याती तो मोठे किदे पदरेरी छेंडी। मत भूलजो, मत भूलजो, मत भूलजो बेटा न बोडी। मत भूलजो, मत भूलजो, मत भूलजो बेटा न बोडी। बाबा। बेटा सारू त्रास भोगे बाप न याडी। देवी देवतार नवस किदे मांगे वेलवाडी। नानक्याती तो मोठे किदे पदरेरी छेंडी। नानक्याती तो मोठे किदे पदरेरी छेंडी। मत भूलजो, मत भूलजो, मत भूलजो बेटा न बोडी। मेरे भाइयों, बेटा सारू त्रास भोगे बाप न याडी, देवी देवतार नवस किदे मांगे वेलवाडी। बेटा सारू याडी, बेटा सारू बाप लाखो देवेन धोके, लाखो देवेन धोके, ए भगवान, वेलवाडी चला, वेलवाडी चला, एक बेटा द, एक बेटा द, असे तरेर बेटा सारू नवस किदे, मेरे भाइयों, नानक्याती मोठे किदे, पदरेर छेंडी माई रकाडे। मत भूलजो, मत भूलजो, बेटा न बोडी, बेटा न बोडी, जरा हरद रकाडो। बेटा सारू त्रास भोगे बाप न याडी। देवी देवतार नवस किदे मांगे वेलवाडी। नानक्याती तो मोठे किदे पदरेरी छेंडी। नानक्याती तो मोठे किदे पदरेरी छेंडी। मत भूलजो, मत भूलजो, मत भूलजो बेटा न बोडी। बचो बेटा सारू। मारो बाळा सोजो बाळा हलाए झोळी। बेटा सारू कष्ट लाए जंगलेती मोळी। होता भुके चुरण तोन खराए पोळी। होता भुके चुरण तोन खराए पोळी। मत भूलजो, मत भूलजो, मत भूलजो बेटा न बोडी। ए, वेगो करन चॉकलेट पेढा खुशीती बोले। नास वेगो करन चॉकलेट पेढा खुशीती बोले। मत भूलजो, मत भूलजो, मत भूलजो बेटान बोली। तारी याडी बापेरी इच्छा खूप मोठी इच्छा रच। बेटान नानक्यापणेर माई शाळेम मेलच की मारो छोरा साहेब बणिय, मोटो ऑफिसर बणिय आणि ओन खुशी आये सारू पाच जना छोरा वेजावच, मॅट्रिक पास वेजावच, 12वी पास वेजावच, जना बाप याडी चॉकलेट पेढा वेटच, खुशीती बोलच। असे तऱ्हे बेटान प्रोत्साहन देतानी, ए नवजवानो भारतवासी तरुण पिढी, जाण काढो थोडा वेळ कोनी बाप याडी। नतमस्तक करते रिजो चढ जायो शिडी, नतमस्तक करते रिजो चढ जायो शिडी। मत भूलजो, मत भूल, मत भूलजो। वाह भाई वाह। मत भूलजो बेटान बो। डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्रोफेसर भाई, मोठी मोठी पदवी मळी वंगुरे पाई। याडी बापेन जर भूलगे तो तमसे, ए, याडी बापेन जर भूलगे तमसे व्यर्थ छ वाई। याडी बापेन जर भूलगे तमसे व्यर्थ छ वाई। मत भूलजो, मत भूलजो, मत भूलजो। करतानी बेटान शिक्षण शिकाय छ, आणि वो बेटा डॉक्टर वेजावच, वकील वेजावच, जज, इंजिनियर, प्रोफेसर वेजावच, प्रोफेसर वेजावच। हा, केरे भरोसे हुये? काई ऊपरती आभाळे परती पडे तम? हा, तम काई जमीन माईती निकळे मेरे भाइयो? हा, का तमार उत्पत्ती कतेरी हुई? हा, अरे, तमेन याडी बाप जर जन्मच न दिने वेते, जन्मच न दिने वेते, तो तम डॉक्टर, वकील, प्रोफेसर, इंजिनियर कुकाई बणते, कुकाई बणते? हा, जर याडी ठरा लिदी वेती, याडी ठरा लिदी वेती के बाळेन जन्म देर छेनी, तो पछ तू कुकाई वेतो? तो मेरे भाइयो, ई उपकार केरो छ? ओ याडी बापेरो उपकार छ। ओंदुर उपकारेती, हा, तम डॉक्टर बणगे, वकील बणगे, मोठे मोठे पदवी ओंदुर पाई तमेन मळी छ। याडी बापेन जर भूलगे, तो तमारो से व्यर्थ छ, व्यर्थ। काई कामी छेई करतानी। याडी बापेरो आशीर्वाद मोपर सदा सदा। कोनी भूलू उपकार वंदुर हृदयम सर्वदा। बाळ संतोष पाड पुकार गुरु मार गोविंदा। बाळ संतोष पाड पुकार गुरु मार गोविंदा। मत भूलजो, मत भूल, मत भूलजो, मत भूल। वाह भाई वाह। इला हम बोलरे छा, हमने जो समाजेर सेवा करनी छ, तो याडी बापेरो हमने पर आशीर्वाद। हमारे पिताश्री ज्योतिराम जी बापू हमने संस्कार दिने, हाँ, हमने हमारे जीवनेर माई परिवर्तन घडाए हमार माताश्री जलमन देवाळ कुंपा माता। मेरे भाइयो, ओंदुर आशीर्वाद हमने पर सदा सदा छ। करतानी याडी बापेरो आशीर्वाद मोपर सदा सदा। कोनी भूलू उपकार वंदुर हृदयम सर्वदा। बाळ संतोष पाड पुकार गुरु मार गोविंदा। बाळ संतोष पाड पुकार गुरु मार गोविंदा। मत भूलजो, मत भूलजो, बापन बो। ए बेटा सारू त्रास भोगे बापन याडी। देवी देवता नवस कीदे मांगे वेलवाडी। नानक्याती मोठे कीदे बदलेरी छेनी। तो इसे बात, मेरे भाइयो, मत भूलजो बेटान बोडी। हाँ, बेटान बोडी। पण मात्र एक आजी, एक स्पेशल एक संदेश, स्पेशल एक संदेश, एक बोडीबाईन एक संदेश दूचू, बोडीबाईन संदेश की ए बोडीबाई, तू जरी डॉक्टरेर बीर वीस, वकीलेर बीर वीस, हा, पण तार वो मालक डॉक्टरे सारू, तार मालक इंजिनियरे सारू, ओर याडी बाप काई काई किदे कतरा दुःख यातना भोगे तोन मालम छेनी, तोन मालम। करतानी तू जना मायरेती सासरेन आयची, मायरेती सासरेन आयची, जना वो सासरेरे माई, हा, तू जना वेगळो फरक दिकाळेची, फरक दिकाळेची, फरक। आणि ओरे कळजेरे टकडान, ओरे कळजेरे टकडान छेटी करलेची, छेटी। करतानी तोन म एक संदेश दूचू, संदेश। सासू ससरेर सेवा करेस बोडी बाई, मळ जाय तोन दुवाई। सासू ससरेर सेवा करेस बोडी बाई, मळ जाय तोन दुवाई। ए, सासू ससरेर सेवा करेस बोडी बाई, मळ जाय तोन दुवाई। सासू ससरेर सेवा करेस बोडी बाई, मळ जाय तोन दुवाई। हा, दुवाई मळ जाय तोन। दुआ, दुआ से दुआ बड़ी होती है। तार मालके सारू खूब भोगे त्रास। आधी रात आंग पास किदे उठ बेस। जरा होटो फरन टेकेस बोडी बाई। सासू ससरेर सेवा करेस बोडी बाई। तार मालके सारू खूब त्रास भोगेचो। आधी रात आंग पास उठ बेस किदे, जरा होटो फरन टेक। मर मर किदे बेटान बोडी सारू। घरदार बांधन कराय आचो वारू। मन वोनुरो मत दुखास बोडी बाई। सासू ससरेर सेवा करेस बोडी बाई। लक्ष्मी समजन वळान लाय तोन। हुड़ हुड़ मत करेस अपमान। मीठी भाषा बोली बोलेस बोडी बाई। सासू ससरेर सेवा करेस बोडी बाई। बडे हुशेती, बडे थाटेती, बडे मोजेती, हा, बेटारो वाया किदे आणि तोन लक्ष्मी समजन वळान लाय। बोडे सारू हुडहुड मत करेस, अपमान मत करेस। आजची बोडी सवार तू सासू। मन बदलिये आंखी माय आसू। मन वोंदू, मत वोंदू श्राप लेस बोडी। सासू ससरेर सेवा करेस बोडी बाई। तू आज जरी बोडी वीस, पण तू सवार सासू वेवाळ छी। दन बदलेवाळ। अरे सारू, तार दन वोसेन आव। तू जसो करी वसो तारे माई दन आव करतानी मत वोंदुरो श्राप लेस। अरे सारू, कतराई किती देवेर पाठ पूजा। नम्रता नवी तो भक्तीम छेनी मजा। अन सासरेन मायर जाळेस बोडी बाई। सासू ससरेर सेवा करेस बोडी बाई। घरच काशी न घरच पंढरी। सासू ससर बाई मूर्ती देवेरी। केरो संतोषने भेटी रेस बोडी बाई। सासू ससरेर सेवा करेस बोडी बाई। ओ, अशे तरेर मेरे भाइयो, कॅसेटेर माई हितेर वात, यानी कॅसेटेरो हेडिंगच ई छ, हितेर सामळणो वात, भाई भलेर सामळणो वात। ओरे सारू शेवट एक भजन बोलू छू आणि कॅसेटेन, ई कॅसेटेर कार्यक्रम जवळपास, ओरे सारू हितेर सामळणो वात, भाई भाई भलेर सामळणो वात। हितेर सामळणो वात, भाई भाई। ए, हितेर सामळणो, भलेर। दो साथ करताणी भजन कीर्तन ज्ञानेर एक शाळा, पण कामी भळाव मत पोळा, एक एक धारे सदल। इतेर सांभळो। करताणी इदो पूर्व पुण्याई छ, इदो आशीर्वाद छ हमनेन। सद्गुरु माऊली प्रेमदास बापू आणि हमारे घराणेर माई हमारे दादा आलासिंग महाराज, हमार दादी झापी याडी, इंदुर पूर्व पुण्याई ती ये घराणेर माई ई वात मळी। करताणी प्रेमदास बापू, ज्योतिरामजी बापू, आज समाजेर माई उंदुरो प्रख्यात छ, उंदुरो आशीर्वाद येती। ये हमें को उंदुरो आशीर्वाद, हमार जन्म देवाळ मातोश्री कुंपा माता, हमार लक्ष्मी फुफी स्वर्गीय, उंदुरो आशीर्वाद येती। आणि हमार जो भजन मंडळ छ, हमारे भाई मोठे मनोहर चव्हाण, हमारे मोठे बंधू मुरलीधर चव्हाण, हमारे नानक्या बंधू हमार नंदकिशोर चव्हाण, हमारे छोटे बंधू हमारे कार्तिक महाराज और साथों साथ हमारे ढोलकी बजावाळ हमारे अनिल जाधव संदूरचनी आणि से ऑडियो वीडियो हमारे प्रफुल्ल जी, हमारे प्रवीण जी, इंदुर शेरे सहकार्य थी ई कार्यक्रम व्यवस्था करताणी। ज्ञान परकन पदरेन बांधो, वेळ मळी वेळेम बोल साधो, लुचा लबाडेन करलो मा। इतेर सांभळो। हो, हो, वेदो धोरण समाधी तेरो, गुरु प्रेमदास ज्योतिरामेरो, सेवक संतो जोड सदेही। अरे हितेर सांभळो। हो, हो। तो अशे तऱ्हेर एक कॅसेट रूपी सेवा आता समाप्त कराचा आणि जय सेवालाल, जय सामंत दादा, जय गुरु प्रेमदास, जय ज्योतिराम।